सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज होए होलिका दहन। होली परब कल न 4 तारीख के मनावल जाए, काहे से कि 3 तारीख के सांझ 5:50 से 6:46 तक चंद्र ग्रहण लगत। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार के 75वां जन्मदिन पर उनकर बेटा निशांत उनका खिलौलन प्रसादी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन कि सभे लेल सस्ता होवे के चाही स्वास्थ्य सेवा। भारत में ईरानी नेता खेमनेई के मौत पर जगह जगह विरोध जतावल गए। छत्तीसगढ़ में 15 गो नक्सली कैलन आत्मसमर्पण। गोपालगंज के घोघारी नदी पर ढलाई होते पुल भरभरा के नीचे गिर गए। हाजीपुर में सेफ्टी टैंक साफ करे के दरमियान दम घुटे से एक्के परिवार के 5 लोग के हो गए मौत। 3 गो हथ सगा भाई और 1 गो हथ उनकर बाबूजी। ईरान पर लगतर ये दागल जा रहा है मिसाइल, तब ईरान भी पाछे न रह रहा है, वो भी इजराइल के तरफ दाग रहा है मिसाइल। इजराइल के अटैक पार्ट 2 शुरू हो गए। ईरान में अतुल्ला अराफी संभालन कमान। मगध विश्वविद्यालय में मुख्यमंत्री नीतीश कुमार के नाम पर बनावल जाए परीक्षा भवन। बोध गया में नमस्ते थाईलैंड 2026 महोत्सव के होल शुरुआत। गया नगर निगम 23 गो दुकान और 1 गेस्ट हाउस में ताला जड़ देल, कहे कि इस सबके किराया हल बकाया। गया जंक्शन पर ड्रोन से कैल जाए निगरानी। जगह जगह गया जी में मनावल जा रहा है होली मिलन समारोह। आओ अब कुछ खेल के समाचार। भारत वेस्ट इंडीज के हरा के सेमीफाइनल में जगह बना लेलक। अकेले संजू सैमसन वेस्ट इंडीज के बॉलर से लड़ित रहलन, उ नवाद 97 रन बनौलन। अब भारत के मुकाबला इंग्लैंड से होए। कोइलवर में 70 एकड़ में स्पोर्ट कैंपस के कैल गेल शिलान्यास। ऑस्ट्रेलियाई महिला क्रिकेट टीम भारतीय महिला क्रिकेट टीम के वनडे में 3-0 से हरा के सीरीज पर जमा लेलक कब्जा। ईरान हमला में दुबई में फंसल हत बैडमिंटन खिलाड़ी पीवी सिंधु। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।